ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं
शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः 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 ॐ ह्रीं श्रीं शीतलाय
शीतलाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 शीतलाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं शीतलाय नमः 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 ॐ ह्रीं श्रीं